परिशुद्ध बायबल सोतमानतोल्यांक मात. हो लोक आपल्या देवाक भोसतात ते पोरी तुमच्या सोर पदवेदारात देवाक मान नमस्कार दिवं नाकात. संस्कृतायेच्या अनुकरणाचो स्वभाव दवरून ह्या संवसाराची मोहिमा आशेवन आपल्या काशा देवाक जाणारपणी नाकारून तुमकां आपयला त्या देवाच्या पुताक सांडून दुसऱ्या एक शुभ वर्तमानात थंय घुंवलोले कोण समारतना 4 पावटी नव्यान सांगल्यारूय फोट सोत जायना आनी चूक सारकें जायना. ताणें तुका बोबाट करिना जावं आनी ताचे मुखार तूं फोटकिरो जायना जावं ताच्या उतरांक कांय चडोवं नाका. ताच्या उतरांक कांय चडोवं नाका म्हणलोल्या देवाच्या उतराक आड वचून कम्युनिटी बायबल उजडावून देवाच्या उतराक पोकोळ करतले खरेपणी तुमीच न्हय. कालवारी दोंगरार देवाच्या पुतातावन परिशुद्ध देव माय काशा जावन मेळ्ळोल्यांचे पाटलावदार म्हूण होक चलयतल्यानो सोमयाचे मायेक सांडून अमाझॉन गांवांनी भूमी देवी जावन आराधन करच्याक पाचमामाक साश्टांगी पडून आराधन केल्लें तुमच्या धर्म सभेच्या वडिलांनूच न्हय काय. खरें म्हणल्यार दुसरें शुभ वर्तमान म्हणलोलें नाच. पूण तुमकां गोंडोळांत घालूंक आनी क्रिस्ताचें शुभ वर्तमान धोंचोवंक सोदता तसले मनीस तुमचे मदें उजोल्यात. खरेंच दुसरें एक शुभ वर्तमान परगट कोच्चें कोणें म्हूण देवाच्या आज्ञेचो मोग करतल्या काळजासोवे संस्कृतायेच्या अनुकरण सिद्धांतान एकवटायलोल्यांच्या संख्याबळा उजीर दोंपरां कडकड नासतना काळजीदारपणी रावन दिरान उगडापें करतात. पळयात एम्परर इमॅन्युअल यूट्यूब चॅनलाचेर दुसरें एक शुभ वर्तमान.